जय जोहार, स्वागत हे अपन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो। बलौदाबाजार के भाटापारा म एनएसयूआई कार्यकर्ता मन पेट्रोल, डीजल अउ किराना सामान के महंगाई ल लेके नाराबाजी करत अउ बइला गाड़ी म सवार होके विरोध जतात मोटरसाइकिल ल पैदल चलात हुए प्रदर्शन करिन। ओवरब्रिज ले एसडीएम कार्यालय तक एनएसयूआई कार्यकर्ता मन बइला गाड़ी म सवार होके पैदल मोटरसाइकिल ल चलात केंद्र सरकार के विरुद्ध जम के नाराबाजी करत हुए एसडीएम कार्यालय पहुंचिन अउ प्रधानमंत्री के नाम महंगाई ल कम करे बर ज्ञापन सौंपिन। उहें, महंगाई कम नइ होए म एनएसयूआई कार्यकर्ता मन उग्र आंदोलन करे के चेतावनी दिहिन। महंगाई को लेकर जो पेट्रोल और डीजल के दाम लगातार बढ़ोतरी हो रही है और गैस के दाम जो लगातार बढ़ रहे हैं, उसके विरोध में आज एनएसयूआई द्वारा हम लोगों ने मिलकर बैलगाड़ी से आकर आज एसडीएम ऑफिस में ज्ञापन सौंपा है, जिसका हम विरोध प्रदर्शन कर रहे थे। और अगर महंगाई कम नहीं होती है तो इससे भी बड़ा एक आंदोलन करने की तैयारी हमारे द्वारा की जा रही है। बहुत ही ऐसे विपरीत परिस्थितियों में, जबकि कोरोना महामारी से हर लोग प्रताड़ित हैं, ऐसे समय में महंगाई का स्तर इतना तेज़ी से और लगातार बढ़ना, ये बहुत ही दुर्भाग्य की बात है। जिस समय में हमको देश के लोगों के साथ होना चाहिए, उनका आर्थिक मदद करना चाहिए, ऐसे समय में वृद्धि करना बहुत ही दुर्भाग्य है। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।